बण जावे। अरे द्वार मेरे आयो रे। अरे द्वार मेरे आयो रे रामा। अरे द्वार मेरे आयो रे, देखो रे रामड़ियो जोगी। देखो रे मस्ताना जोगी, द्वारे नंद घर आयो रे। देख सखी यो रावड़ियो जोगी। अरे द्वारे मेरे आयो रे, देखो रे रावड़ियो जोगी। अरे कैलाशा से चले शिव शंकरी। अंग भभूत रमाया जी सेल सिंगी नाग पावड़ी। ओ नंद घर अलख जगाया रे, देखो रे रावलियो जोगी। द्वारे मेरे आयो रे, देखो रे रावलियो जोगी। आले भिक्षा नंद राणिया। अरे मोतिया थाल बारायो रे, हे भिक्षा घर जाओ जोगी। अरे तू मेरा लाल डराया रे, देखो रे रावलियो जोगी। द्वारे नंद घर आयो रे, देखो रे रावलियो जोगी। तो जिण टेम में शंकर भगवान नंद जी रे द्वारे आवे, अलख जगावे, तो माता यशोदा मन में विचार करियो, कोई महाराज आया है, धिन घड़ी धिन भाग, आपरो गिरस्ती रो धर्म बणे गावड़े, संतां रो आव आदर लेणो जरूरी है। माता यशोदा हीरा पन्ना रो थाळ बंदपणा लेर आया के लो बाबा, आप भिक्षा लेवो और आप अठूं पधारो, म्हारो कृष्ण आज नींद में सूतो है, जे काल ने जाग गयो और बाबा थाने देख लियो नी, तो कई दिन भड़को सुवे नी। तो शंकर भगवान के देखो, मैं कोई भिक्षा रो भूखो नहीं आयो। कांई केवे देखो, ना चाहिए तेरा हीरा मोती, यो, ना चाहिए धन माया रे, ना चाहिए तेरा माणक मोती। अरे ना चाहिए धन माया रे, थारे लाल का दर्श करा दो। अरे थारे लाल का, अरे दर्श करा दो। ओ शिव काशी से आया रे, देखो रे सांवलियो जोगी। तो जिण टेम में शंकर भगवान कहे, देखो माता, मैं कोई भिक्षा रो भूखो नहीं आयो हूँ। ना चाहिए तेरा हीरा मोती, ना चाहिए धन माया रे। अरे थारे लाल का दर्शन करा दो, शिव काशी से आया रे। मैं बहुत बड़ी आस लेके आया हूँ कि थारे घरे भगवान कृष्ण रो अवतार हुयो और कृष्ण भगवान रा दर्शन करा दो और मैं पछे बिना भिक्षा ही जातो रहूँ। और जब तक भगवान कृष्ण रा दर्शन नहीं करूं, तब तक अठूं इंच ही नहीं सिरकूं। तो माता यशोदा मन में विचार करियो, अब करां कांई, बाबे हठ पकड़ लियो। तो भगवान कृष्ण ने आपरो ओढ़ण आलो चीर होतो जिके रो ओलो कर पणा और कृष्ण भगवान ने लेर आवे और कांई शंकर भगवान दर्शन करे। इसी प्रकार वो पंचमुखी शंख है जिको बजावे, कांई बात हो बण जावे। अरे ले बालक नंद रानी आई रे। अरे आंचल री छाया रे, कर दर्शन शिव होया मगन। अरे कर दर्शन शिव, अरे होया मगन में। आ सिंह नाद बजाया रे, देखो रे रांवलियो जोगी, द्वारे मेरे आयो रे, देखो रे रांवलियो जोगी। तो जिण टेम में माता यशोदा भगवान कृष्ण ने लेर आवे तो शंकर भगवान बड़ा खुश होया, क्योंकि भगवान कृष्ण रा दर्शन करिया और मन में आ ई लगन होती कि एक बार भगवान कृष्ण रा दर्शन कर लूं। शंकर भगवान जई कृष्ण भगवान रा दर्शन करिया और मन में बड़ा खुश हो जावे और पांच परिक्रमा दे पणा पाछा कैलाश पर्वत कानी आपणा काशी जी कानी रवाना हो जावे। कांई सूरदास जी महिमा गावे और कांई बात बण जावे। देखो, अरे पांच परिक्रमा शिव ने दीनी। अरे शिव कैलाश ने आया रे रामा, शिव कैलाश आया रे। सूर कहे मात यशोदा, सूर कहे दिन मात जसोदा, ओ जुग जुग जीवे तेरा लल्ला रे। अरे देखो रे रांवलियो जोगी, द्वारे मेरे आयो रे, देखो रे रांवलियो जोगी रे। शंकर भगवान की, बोलो कृष्णचंद्र भगवान की। की। जय हो, जय हो। देख।